प्यार चाहिए सै। मेरो प्यार चाहे सै। बिल्कुल, शादी कर ले, तेरे से प्यार करती हूँ। प्यार में ताऊ को ले ले, देख बीड़ी पी रो, वा बढ़िया प्यार करे। ताऊ का प्यार नहीं चाहिए, ताऊ की अभी उम्र नहीं रह रही प्यार करने की। उम्र नहीं रह रही? हाँ। बावली, यो तो नोकिया का फोन है, लाल बटन पे हाथ धरते ही वाइब्रेशन करेगा। अच्छा। तेरा मेरा सिस्टम नहीं। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। लकड़हारे मन्नै, लकड़हारे मन्नै, तेरा प्यार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। सै तू राजा की छोरी, राजकुमार चाहिए सै। ओ छोरी। देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। देख तेरी शान, मेरा खिल रहा सै अंग। बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। तू बुगले बरगी धोली, मेरा काला सै रंग। राधा रुक्मण, राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। राधा रुक्मण रही कृष्ण काले के संग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। क्या कह रहा है? क्या कह रहा है? इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। इस कंगले गैल्या शादी करके जो होवेगी जंग। पूरा हो रहा मलंग, पूरा हो रहा मलंग, तन्नै नाल चाहिए सै। पेट गुजारा, पेट गुजारा करने नै रुजगार चाहिए सै। पेट गुजारा करने नै रुजगार चाहिए सै। मैं न्यू पूछना चाह रही हूँ। हाँ। इतनी देर से तेरी मेरी बात हो रही है। बिल्कुल। लेकिन तूने अपना एड्रेस अभी तक मुझे नहीं बताया। एड्रेस तो तू बता, बड़े बुजुर्ग न्यू कहा करै, गाय न्याणा की, बहू ठिकाणा की। अच्छा। पहले तेरी सुणा तू। मेरा एड्रेस जानना चाहता है? हाँ। मैं मगध देश के राजा की, अश्वपति की लड़की हूँ, सावित्री। राजा की छोरी है ना, देख ले, मेरा अंदाजा ठीक था। मैं न्यू नहीं बताऊंगा तेरे की ढाल। गा के पूछ, फिर बताऊंगा। गा के पूछूं? हाँ। फिर बता देगा? फिर बताऊंगा। चल, गा के पूछ। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। तेरा कौन नाम गाम, इब तक पार्टी ना जाण। जंगल के में, हाँ। इस जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। जंगल के में डेरा, मेरा नाम सत्यवान। इस छोरी नै चाहिए पति तुझ सा बलवान। इस छोरी नै चाहिए पति तुझ सा बलवान। तन्नै महल हवेली, हाँ। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। तन्नै महल हवेली चाहिएगी, मेरा टूटी सी छान। मैं तो कर ल्यूं गुजरान, मैं तो कर ल्यूं गुजरान। भरतार चाहिए सै। नहीं। हाँ। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। नई बहू नै बालम जोड़ीदार चाहिए सै। मैं न्यू कह रही हूँ। हाँ। मेरी गैल में शादी कर ले। अच्छा। समझा रही हूँ तुझे, मौका मिल रहा है, बार बार मौका नहीं मिलेगा। देख मेरी बात। क्योंकि जो शादी, ऐसा कोई भी, तू कह रहा ना मैं निर्धन लकड़हारा हूँ, मेरे पास कुछ भी नहीं है, ऐसा ही कुछ कह रहा ना? हाँ। तेरे को कुछ भी लाने देने की कुछ भी जरूरत नहीं है, क्योंकि मैं एक राजा की लड़की हूँ, तू राज करेगा, सब कुछ तेरे नाम कर देंगे, राजपाट, धन दौलत। ना, ना, वो मन्ने नहीं चाहिए, मेरी बात सुन ले। मैं पूरे दिन लकड़ी काट के, मेहनत करके, मन्ने दहेज में कुछ नहीं चाहिए। हम छत्री हाँ जात के, दहेज में नहीं लिया करते। देख, तू जैसा भी हो, मेरा तेरे ऊपर दिल आ गया है। दिल तो आ गया, पर मेरी बात तो सुन ले। मेरी सुन तू। हाँ। कि जब दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती। दिल से दिल मिल जाए तो सूरत नहीं देखी जाती, और कोई चीज पसंद आ जाए उसकी कीमत नहीं देखी जाती। तो मुझे तुम पसंद आ गए हो, अब मेरी बात को मान लो। सुन मेरी बात। सुना। कीमत नहीं देखी जाती, फिर बाद में ओड़े सुन, पूरे दिन लकड़ी काट के पूरे दिन की दो लकड़ी, दो रोटी कमाऊं। तभी तो कह रही हूँ, लकड़ी काटने की जरूरत ना, ब्याह कर ले, राजकुमार बन जाएगा। अरे। राजकुमार नहीं बनना। क्या बनेगा फिर? लकड़हारा है, तू ब्याह। बड़ा अजीब इंसान है, लुगाई मिल रही है, राजपाट मिल रहा है, फिर भी शादी के लिए तैयार नहीं है। अरे राजपाट मन्ने नहीं चाहिए, मैंने बता दी, मैं छतरी हूँ, मैं तेरे तै ब्याह भी कर लूँ तो भी राजपाट नहीं लूंगा। क्यों नहीं लेगा? पूरे दिन लकड़ी काट के दो रोटी का खाना जुटा पाता हूँ मैं। आधी रोटी मेरी माँ खा ले, एक रोटी मेरा बाबू खा ले, आधी मैं खा लूँ, तू क्या खाओगी? मैं भूखी रह लूंगी। भूखी रह लेगी, वो कहे। हाँ। भूखी, बाद में एक बिलांद लेगी पूरी। अच्छा। मेरा ब्योंत कोन्या। तू अपनी बात कह दे और मेरी सुन ले। सुना। बिन शादी, बिन शादी बर्बादी ना उम्र ये कटे। बिन शादी बर्बादी ना उम्र ये कटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। थोड़ी करूं कमाई तेरा पूरा ना पटे। तेरा रोज, तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे। तेरा रोज निभाऊं साथ, बैरी दूर क्यों हटे। दुख में जीवन, हाँ। दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नटे। तू दुख में जीवन काटेगी सतवान न्यू नटे। आयु पल पल घटे, आयु पल पल घटे। बार चाहिए सै। घरबारी ने नारी ताबेदार चाहिए। घरबारी ने नारी ताबेदार चाहिए सै। सावित्री। कहिए सत्यवान। मेरे घर में केवल तीन आदमी हैं। तीन आदमी? एक मेरी माँ, एक तेरी माँ, एक मेरा बाबू, एक तेरा बाबू, तीसरा मैं। तीसरा तू। घर में दो खाट हैं। घर में दो खाट हैं, तीन आदमी। हाँ, एक मेरी माँ सो जाए एक पे, एक पे मेरा बाबू सो जा। और फिर तू? और उनके बीच में कुछ बिछा के मैं सो जाऊं। अच्छा। पर मैं तेरे तै ब्याह तो कर लूं, पर मेरी बुआ काल ने न्यू समझ में नहीं आ रही, तू कड़े सोवेगी? क्या दिक्कत है, मैं तेरे पास में सो जाऊंगी। ओड़े बीच में? ओड़े बीच में, उनके बीच में। ले, मेरे माँ बाप मेरे धोरे सो रे, मन्ने शर्म नहीं आओगी? तू तो ये कह रहा है कि मेरे माँ बाप अंधे हैं, उनको दिखता नहीं है, तो क्या दिक्कत है? उनको थोड़ी ना दिखेगा, हम सो जाएंगे बीच में। अरे तो वे आंधे हैं, बहरे कोना, महसूस कर लेंगे। अच्छा, यो बात है। यो बात है, कोला कर सकता मैं। तभी कह रहा है। हाँ। तो मेरी बात सुन, सुना। मेरी भी जिद है। तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू, तेरे संग मैं चलूंगी तेरी बन के बहू। अंधे माई बाप संग मैं एकला रहूं, मेरे अंधे माई बाप संग मैं एकला रहूं। बेगराज कर ले शादी ना फूके लहू। आदर सत्कार चाहिए। आदर सत्कार मिल जाएगा, पर मन्नै एक बात का वचन चाहिए, मैं अपने माँ बाप की सेवा करनी है, एक उनका सपुत्र हूँ। अच्छा। और ऐसा ना हो भाई, मैं एकला उनकी सेवा करनी है, मैं तेरे ते ब्याह कर लूं, मेरा प्रेम तेरे भीतर बड़ जा, मैं उनकी सेवा करनी भूल जाऊं, लकड़ी काटूं पूरे दिन, और घरां तू उनकी लकड़ी सी काट दे। तो मन्नै इस बात का वचन चाहिए कि भई मेरे ते पहल्यां, मेरे ते ज्यादा मेरे माँ बाप की सेवा तू करे तो मैं ब्याह करूं, इस बात का वचन दे। वचन है, तेरे से ज्यादा तेरे माँ बाप की सेवा करेगी? करूं। बिल्कुल। जती मर्द नै बहू ताबेदार चाहिए। जती मर्द नै बहू ताबेदार चाहिए। एक तू जो मिला, एक तू जो मिला, सारी दुनिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया मिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। खिला जो मेरा दिल, सारी बगिया खिली। रेल में दो सीट होए करे, एक तो नीचे बैठ के जाण की, एक ऊपर लेट के जाण की। नीचे वे पति पत्नी बैठे और ऊपर म्हारे उस बरगा ताऊ लेट रहा मूछां आळा। अब थोड़ी देर में वो जो पत्नी थी अपने पति ते बोली, न्यू के सुणो हो जी। बोल्या, हाँ सुणाओ। न्यू के मेरे तो ना आज सर में दर्द है। बोल्या, अच्छा सिर में दर्द है, मेरी तरफ कर। सर पकड़ के न्यू कर दिया, मुआ। बोली, हाँ अब तो आराम सा है। थोड़ी देर में बोली, जी मेरे तो गले में भी दर्द है। बोला, गला कर। गले के भी कर दी। फिर थोड़ी देर में बोली, जी मेरी तो सुंडी में भी दर्द है। सुंडी भी चूस बगाई। अब ताऊ ऊपर लेट रहा, ताऊ नै सोची बहनचो कोई नाड़िया वैद सै। ऊपर तै कूद गया, खोल के पजामा हो गा कोडा, न्यू के भाई साहब बवासीर का भी जुगाड़ ले रहा है, तो जुगाड़ सारे ले रहा हूं मैं।